कहो महाराज होली के व्यवस्था भइल ना यार। खम्भा कहाँ से आई का कहल जावे बुझात हलो इन नइखे कुछ समझ में नहीं क्या होता। अब सारा हमनी के प्लानिंगो फेल हो गइल प्लानिंग फेल हो ना चाहिए अभी कुछ व्यवस्था करो यार। ये बता सब यार। हाँ तो देखो ना दूगो रील बनाओ तरी सुना के अरब देवरा के गोली आय हाय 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 हाय। हाँ हो कहे ना कोनिए के मुखिया संग चेट गई। हाँ हमसे कहत रहे सरवा कि उनके 40 के चाहिए। चलो तेरा मारब देवरा के गोली खेलब मरदा से होली। मारब देवरा के गोली खेलब देवरा मरदा से। रील बनावत ही में संतोष बात संतोष बा केहू गर्जीवन के केहू पड़ प्रणाम करता होली में ना काहे भाई जी ऐसे काहे बोलत तनी लो हमनी के दिखाते हो यह का करे के बाद। देखिए बात का बानो की अब रौरे लोगिन बानी संस्कार एक्चुअली खत्म संस्कार खत्म हो गइल ई एक नंबर बात बनी संस्कार अब होली में खत्म ना ना पहले बूढ़ पुरानिया के लोग जाई गोड़ छुई अबीर लगाई रंग लगाई ना उ एगो संस्कार रहल और का अब कहाँ छुए ना जी हमनी के माई बाप ई संस्कार देले बानू कि बूढ़ पुरानिया जे भी भेटाए चाहे वो अपने गांव जवार के होके चाहे ना होके केहू भी होके ओकरा के प्रणाम कर लेवे के चाहिए। अगर ऐसा बात हो तो देखा एगो बुजुर्ग बाड़े जी उनका तबीयत तो खराब है तबियत खराब बा उनके परिवार वाले उनके इज्जत ना कर तो हम लोगों ने होली में उनका पैर जो छू ले बुनो तो बाबा प्रणाम कह के बड़ा खुशी हुई खुश हो जी हैं आशीर्वाद दी हैं उनको भला तोहरो भला। हाँ हाँ कुछ नहीं करे के गोड़ छू के हैप्पी होली बोल बस, बेचारा के माने करेजा ठंडा जाए। जी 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 काहे ना अब चलो तब चलो का हो जाई होली में तो दुश्मने के लोग पैर छुएला वहां के तो यहाँ लोग खाली संस्कारी हो गए चाहिए ना 100% है। आता? संस्कार है यार। संस्कार है चलिए। अब मान को नहीं सामने के चल आई चल चल मुखिया जी अब देखा ऐसा आगे थरिया मत खींचल जाए। जब से हम एकदम छर्रा लवंडा जमान रही तब से लेके आज तक हम रघुओ सेवा कैली और बाबू जी के सेवा कैली पूरे गांव के सेवा कैली अजू हम आपे सेवा कर चाहती। बाग मार दवा तो ओकरो एगो उम्मीद न होला मार दवा कौन सीमा कमी होला। बा हमरे में कौन कमी में बतावल अरे जा? कमी का बता रे सुन हाँ? जब से ते छरहा रहले नु हाँ। तब ले तो हम कहते बानी ठीक बा अब तू जानते रही पाक गई कुल ते जब बूढ़ हो गईले हैं ए मुखिया जी कौन कमी कौन बा जोन चाहली जैसे चाहली वैसे कम होइने कभी छटक के नाच दिन चौकी टूट जाए। अब तहार उम्मीद नहीं थे नु अरे! अब जानते टकरा पर मन जात नहीं साठे पे पाठा ही ऐसा नए लवंडन के हम काम काटते ही ले ना नु अब हम नेता मिल के पना पना बाबू हैप्पी होली। हां हां हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली ए बता हैप्पी होली हो बता सब भैया बताओ मुखिया जी के आपकी का जुगाड़ कइल बा। अरे मत पूछा इनका जवन व्यवस्था हो गइल बा। हाँ 2 लड़की के व्यवस्था। एक सेकंड रोक लो पहले बात सुन लो ए सुन ना ते सुन ना अब तोरा में कोनो लॉस बा ना। अब देखत है तोर सामने ही हमारा ऑफर देखत है बियाह करे के कहत भाई शादी करे के बात ललाइत बाड़ी सन के हमरा मुखिया जी के संग बियाह करे बियाह कर दे के भाई 100 रुपया ले दे। ए मुखिया जी जवानी भर रही ढेला समर ले अब बुढ़ापे में हम कहाँ जाबे के ले बुढ़ा तक अब तार से बियाह कोई बानी साले बियाह नहीं हम केहू तक बोना के ले ए साला 50 गो आउट ले हाँ भगावा यार महाराज। हई गई का दराइल जवनिया 150 रुपया ए कीमत बा। तार का तो आई जवानी है जाना हो न ले हम जा काकी ले मैं सिर्फ तुमसे प्यार करती हूँ। अरे मैं तुम पे भाई मरती हूँ मेरा कोई बॉयफ्रेंड नहीं है। हम मुखिया जी बताई 5 मिनट में वो आवे वाले बाड़ी जल्दी करो ना, सन दौड़ो ना तो हम जो ये है। जाएम सन जो न जो आ मात्र 10-20 रुपया फुटकर नहीं बा। मात्र 500 में हाँ 500 और बियाह क्या कर लिया झूठ है महाराज। 1000 अरे हाँ, बियाह ना ना हमने को पता लगल तुम 40 साल का चाहिए तो हमने 20 साल का दूध लाओ। 20 के दू दूगो हैं हां ए भाई बतासस कह दी है एक अरे भगा हटाओ ना ये जा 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 आप दूसरा जगह सुने देखो ना जा ना तारा के अष्टजाम में बुलाए जा जा अष्टजाम में बुलाए अब तू होली के लायक नहीं खेल था मत बिगाड़ा। होली के लायक नहीं था हाँ जो ए साला आके पड़ गई रहल कहत कि हमरा के रखने मुखिया का जी। सुना होके छोड़ा। हमने जौन व्यवस्था कैले हैं भाई साहब 20 साल के जौन बढ़िया एकदम लड़की दोनों बियाह करके आ रही अभी बियाह करके हमरा से अच्छा एक बहुत चीज 500 लेम सन लेकिन अभी ना लेम सन काहे तो रोरा लागत नहीं कहनी पैसा लेके भाग जानी सन ना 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 पैसा तो निकाल के सुना निकाल के रखे जैसे निकाल के रख सुन पहले एगो बात सुन लो एगो के गौने रखो
गौना रखी चाहे बिहल रखी हमानी के काम भर लोग लिया के बैठा हमने दे लावत है हाँ, हाँ। बैठा दे जैसे बैठी हैं जैसे टन्ने से रउरा हमनी के धीरे से पैसा धराए हमनी के निकले सन रउरा अपन देख ले अपन अच्छा रोका निकाल ले पैसा पैसा काहे रउरा अपन जाने नु अभी काहे निकाल हमनी पे विश्वास नहीं के हाँ, बात अरे ठीक, मुखिया बात जी रउरा पर विश्वास बा हमनी के हाँ, बात ठीक। तब ठीक आओ चला आओ जी बैठा रही यानी बाबरी उबरी झाड़ ले हाँ बाबरी झाड़ आओ के आओ आओ हाँ ठीक बा हाँ रुक हमरे पैसा निकाल ले बेटी पैसा कहाँ गई साला धोखा हो जाए का रे हमरा संगे धोखा हो जाए बुझाता हमारे संगे अरे पैसा ए बाबू इस साला पैसा हमार अरे भगवान भगवान 1000 500 के कलश नु तनी केस झाड़ ला मुखिया जी हाँ हाँ हाय देखिए हाय भाई हाय देखिए है ए जी बैठी लोगी प्रणाम। प्रणाम प्रणाम बैठा अरे रउरा बैठी अभी बैठा, बैठा। मुखिया जी वाह सुनो हमने हमने वाला हाँ ला ठीक बा हे मुखिया जी हम चलते हैं, हाँ? हैप्पी होली हैप्पी होली, हैप्पी रउरा लोगी हैप्पी होली हैप्पी होली। हाँ, बहुत हाँ, जानता हूँ। जीवन भर हम साथ निभाए हैं सुनो आ तुहू लोग के जीवन भर साथ निभावे के बा अब की लगन में चूंकि अभी तो लगन नहीं खन चैत के महीना आवे वाला बात तले ले एजिए हमरे लगे रह बियाह के बाद रह पहला हूँ रह खूब खियाए पियाए तू लोग के हैं आज होली है आज तो हमार बुझा की मने एकदम होली एकदम आफत हो जाई हैं आ दोनों आदमी दोनों जनी हमरे लगे हैं एकदम मजा आई आज होली में ए बाबा। का खइबू लोग पूरा बुढ़ापा में सठिया गल बनी का अरे तब सठिया का गइल बानी तो हमरा से कहले है से कि हम बियाह कराऊ तनी और हैं कि हमनी के साथे तो खुलियाम गेम हो गई रे गेम का तो बियाह ना करबू लो ना ना तो हमनी के साथे के छोड़ी ए बाबा ई का करतनी जी ए के आवा तू लोग का आवा हम इनकर मरद हई मर बियाह हो गइल लोग के का बिया हो देखे गई अते कहे से अरे बुढ़ानी से बिया गेल बनी का हो देखी ना ए हम मरा धलो बहुत सारे के अरे बहुत सारे बुढ़ानी से बिया गेल बनी बुढ़ानी में बिया गेल बुढ़ानी में चलो बाप रे बाप हो जाए चलो घरे चलो बाप रे बाप ले गइल से 1000 तू मेरे को धोखा दिया भगवान तेरे को कल दे दिया अरे चला बाबू औकाते में होली में हम जनिए कि चला एगो के गौने रखे एगो के रखे पारा पारी है हे भगवान हे उम्र में ऐसा गंजन साले बियाई बिया हो ये थी पतासा दोनों जना भेटा जाइब साले आत्महत्या कर देब आत्महत्या कर देब यार साला ई होली में तो पिटवा दे साहब की बारह सका चल तो जोगनी घरे साले रोक आ चल तन घर केने गोल बस साला रोक अरे साला नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह और रउरा देख रहल बनी आनंद मोहन कॉमेडी शो और आनंद मोहन ऑफिशियल तो हमरा संग बनी आनंद मोहन पांडे मामा मनोज टाइगर भैया और जेला बाबा यानी सीपी भट्ट हाँ जी तो भैया हो बता चाचा हाथ जोड़े थे मैं कि आनंद मोहन बाबा का तनी वीडियो लाइक करा सब्सक्राइब करा शेयर करा और आशीर्वाद दी बिल्कुल हम हचाहट आशीर्वाद दें और अब खचाखच वीडियो अब वायरल करें। जोड़ी ना अब चले जा रहल बा चौकड़ी बस रब ने बना दी घोड़ी तो ये वीडियो कैसा लगा लाइक करी कमेंट करी शेयर कर दी और चैनल सब्सक्राइब करके रखे हमनी कैसा ही रउरा लोगन के घर में बैठ के हंसावे आ रहल बनी सन हंसी मुस्कुराई हाँ, आ दूसरों के हंसावे के करते हैं तो वीडियो को शेयर शेयर कर जाए अपन म्यूजिक दा करो धन्यवाद